गुरु केरो रे होरे चेला रे। वा। गंगाती झारी लादर भरोले। गंगा रोपणी मन लाल दारी। पेट छेनी बा, गाजर हलवा खाय लेलो। हा, हा, हा। 12 तास पेट तिकीट लेलो। हा। अन माई जान गाजर हलवा खाणू। वा, वा। माटी काई हुशारी कीदो? काई? हानू दोरी बांध दिनो। हा। अन ती चार गाजर लटका नाको उपरे। माई पडदेर माई। पडदेर माई ती गाजर लटका नाको। हा, हा। जाणून गाजर हलाणू। पहिलं पिसा लेले रे एवढी। पहिलो पिसा लेले रो। हा, हा। अन पिसा लेले माई कचकला गाजर हलवा। हा। ती चार गाजरचा हला दे निकळ जावो क लागो। वा रे वा। तारो सत्यानाश क लागो। हा। या असो काय हलवा? मग केनु क लागो गाजर हलवा? हावनी। असो गाजर हलवा छू। मार मार जबरीची बेटी जावो। कारण? काई? काळ न वेळेरो बदल पड जावच प्यारे भाईयो। हा। काळ वेळ नाम उच्चारित नाही अवघी पक्षीपायी दोन्ही उद्धरती. काळ आवगो तो वेळ नाही आहे. हावनी। मरण टळच। हा। वेळ जर आवगी, काळ नाही आहे, मरण टळच। वोती टळच। पण काळ न वेळ दिस आडकितार दांडीच। हा। काळ आणि वेळ आंगेती काळ लारती वेळ हे आडकितारी दांडीच। वा। आणि मनक्या एक सपारी नाही हुबोच। हा। हे आडकितार दांडी मनक्या पकडागो। शाबास। तो कचकेसी दितकडा वेस रे। हावनी। पण भजन कच। वा, वा। भजन सहज छेनी। हा, वा। तेरा कोटी पाप कट जाए। भजन करे एक घडी। भजनेती पाप कटच। शाबास। नामधारकाच्या गावा. हा, हा। नका जाऊ त्याच्या शिवा. वा, वा, वा। ये मेन केरोच भगवान। हा। जो नामधारक छ, जो मारो नाम लेतो भी, हा, वा। ओर गामेमच काई पण ओर सीमे पण प्रवेश मत करे। वा। ये मेन अथॉरिटी देरोच भगवान। जो सेवा भाया केलागो, गोरमाटी मार सामू ध्यान दियो, तो म पाने आड पान तारलेवाळो। तारेवाळो छू को। जो मन छाती करिय, वोन म साथी रीव करन। वोन म साथी रेवाळो। वा। काजमेर पिला, काजमेर पिलान जन्म दच, पण काजमेन दूध रेनी। आहा। तरी पण पिलान पोस नाकचू। पिलान मोठो नानक्याती मोठो करचू। पिलान नानक्याती मोठो करचू। हा, पच कु करतो विया। जन्म जरूर दच। हावनी। पण स्तन छेनी। आहा। स्तन छेनी तो दूध छेनी। हावनी। तरी पण पिलान मोठो करच। का? वा। कासवीच्या दृष्टी. हा, हा। नजर। वा। नंजर नाकच, फक्त नंजर। नजरेत नजर। काजमो पिला पर नंजर नाको। हावनी। अन पिला काजमे सामू देखो। हा। काजमो पिला पर नंजर नाको। वा, वा, वा। पिला काजमे सामू देखो। ऑटोमॅटिक पिला मोठो होच। जो आपण सेवा भाया सामू नंजर नाको। हावनी। सेवा भाया आपणे सामू देखो। शाबास। पाने आड पान तारली। हा। पाने आड पान तारलीव को। तारलीव। हा। हा। वा। मच्छर रच मच्छर। मच्छर रच नी? चिलटा कनी? चिलटा, चिलटा। हा। चिलटा भारी सतावे के। हावनी। सोयच देनी मनक्या। हा। काई आपण काई दुश्मन छा काई? कशेर दुश्मन छा? पण सोयच देनी। काई इस्टेट ले मेले छा काई उंदुरा? कोनी ले मेले। पण आवडा को चिलटा। आवडा को चिलटा, आवडा भले मनक्यान सोई। 3.5 हातेर मनक्यान सोय देनी। हा। काले कन आणखी एक गुई, गुई। गुई, गुई केनी। काई? सगो काई भेनोई हैनु कुचू। काने कनान। अब काई गरज छे बेन? चिलटा की काने कनान, सगो काई भेनोई। अब वो केरोच नी, हाती आवडा भलो पण बालोली किडीती मरगो। हा, बारकीशी किडीती मरगो। पण ये आवडा भले हातीन एक चिलटा सदरे दिनो कोनी। हा, बारक्यासो चिलटा। आणि नींद लाग जाय तर। हा वा। काने कन आणताणी गुई करन चले जाय आजी। आजी की सगो काई नणदोई। तू सो जाईस करन, म चकरे चकरे माररोच। तोन म जगारोचू। तोन म जगारोचू। सोय देनी मनक्यानो। सोयच देनी चिलटा। चिलटा काई सादा छेनी। असे चिलटा बकम देखलिदो म। हा। कतीच काई छेनी। बकम छे ढेर। वो चिलटा सारू म माथो चलाय। हा। वो चिलटा सारू माथो चलाय। चिलटा सोयच देनी। हावनी। आवडी आवडी एक बॅट झल्लाय। हा, बॅट झल्लाय। One charging Karlai. हा। वन चार्जिंग करलाय। वा। गुई केसी किदो की बॅट फेर नाकू। तड केसी वे जाऊ। तडकन चिलटा वाज। गुई को किदो की बॅट फेर नाकेरो। तड केसी वाजचू। फटको फुटो चिलटा। असे जनस तडतड वे जावच। हो। काई केर काम छे मन। हा। करन भजन को। काई? भारी हुशेती घर बांधो म कोडा रे, हातेती किदो ना सोडा रे। भारी हुशेती घर बांधो म कोडा रे, हातेती किदो ना सोडा रे। भारी हुशेती घर बांधो म कोडा रे, हातेती किदो ना सोडा रे। भारी हुशेती घर बांधो म कोडा रे, हातेती किदो ना सोडा रे। कतरी मेहनत लागच भेव मकोडा। हावनी। भारी हुशेती घर बांधो मकोडा रे। हातेती किदो ना सोडा। हातेती किदो ना सोडा। वा, वा, वा। पण चोट्टान कळोच कोनी घर कतेशी बांधणू। मकोडान। हा। हा। शेतकरी लगा मेलो रुयेरी तास। ओरे माई बांध मेलो ओरो घरवास। अन घालो वाकर ओरे कडेन तोडा रे, हातेती किदो ना सोडा रे। भारी हुशेती घर बांधो मकोडा रे। शेतकरी हुशेरी लगा मेलो तास। अरे भाई वा। रुयेरे तासेर माई मांडो घरवास। अरे भाई बोल। कडेन तोडा रे। भारी हुशेती घर बांधो मकोडा रे। भोकनेन कळेन चालतो तो नी। हावनी। घर बांधणू तो कत बांधणू बा? कत बांधणू बा घर? शेतकरी रूत लगा मेलो ना, हा। रुयेर फट्टाम घर बांध मेलो। हा, फट्टार माई। अभी घालो वखर। हा। घालो वखर। मोडा को घर। घर ही तोडताड। हावनी। येर कड बी तोडताड। वा। अन फासेला राधो लटकतो जारो। हा, मकोडा। लटकातो ले जायू। हा। मकोडा दाखल। खरं? काई रे? भारी हुशेती घर बांधो मकोडा रे, हातेती किदो। भारी हुशेती घर बांधो मकोडा रे, हातेती किदो। शेतकरी शेतेन लगा मेलो वाडे। वाडे पर गोई कर फडफडे। अन पुतळीम घालो लकडी कडेती तोडा रे, हातेती किदो। भारी हुशेती घर बांधो मकोडा रे, हातेती किदो। शेतकरी लगा मेलो रुयेन वाडे। अरे भाई बोल। कन जान गोई वत कर फडफडे। अन घालो लकडी जना कडेन तोडा रे, हातेती किदो। भारी हुशेती घर बांधो मकोडा रे, हातेती किदो। आओ, भारी हुशेती शेतकरी लगा मेलो वाड। वा। कनेन वाडेप गोई किदी फडफड। हा। लकडी लेन धाटो। वा। लकडी लेन धाटो। गोई पोवळेम भराई। भराई गोई पोवळेम। गोई पोवळेम भराई। पोवळेम भराई। वा। और पुचडी पकडो। हावनी, खिचो। खिचो। खिचारीच कोनी वन। भाटा मायर पोवळे मायर गोई कतराई ताकतवान मनक्या रे। खिचायच नी। खिचावच काई मारा? खिचाय नी। गुलाब भ्या? हा। खिचावच काई गोई? पण खिचेर बी येतो। पण खिचेर येतो काई करू लागत? लकडी लेणू लागी। खिचेर येतो? काई लेणू लागी? बार किस काडी झलले हातेम। काडी ठोक देणू भडा वरे ढुंगेम। असे गलाती वो गोईन पकडा रे, हातेती किदो। अरे हुशेती घर बांधो। आओ। वाना वानार बोलतो छ। हाव नी। अतरा टेकीती भजन बोलणू कोनी। हा, हा। अभिमानी कच मनक्या वन। कतरा वाजेती पर भजन बोल रे चोको आप तम? 12। हा, 12, 1 वाजगोच आप। हा। 1 वाजता भजन मस्त चाल रे जा। करल भजन को। काई? गधान साबनेर करावो हांगोळी। जान साबणेर करावो हांगोळी। वकेडीर राखवो रे दिले पर वोडी। गधान साबणेर करावो हांगोळी। शाबास। वकेडीम जान ताणी राख रांगोळी। वा। घाल कळवा ओरे पगेन आकडा रे। परमाण छ। हा। वोन कोनी भांड्याळो। हा, हा। भांडी परमाणेती। परमाणेती। गाढवाची अंगी। हा, साबणाची उटी। चंदनाची उटी। हा, हा। राखे सवी भेटी। केली त्याने। गधान साबणेर हांगोळी कराव। शॅम्पू लगाव। एक दन आखो वखेलडी प आलोटे वाळो छ वो। आलोटेच वाळो। एक दन। वकेंडी प आलोटेच वाळो। आलोटेच वाळो छे। हा। अहो। वा। गुलाब बी आयो मारवाडी तांडेती। तोर भिया मन दिनो हुसेती। भजनेरो नाम कधी तरी ओरो काढा रे। अरे उदे घर बांधो मकोडा रे। घर बांधिया दोई जमीनेरे माई। साप यातानी किदो साफ सफाई। घालर कडी ओरे मुंडेन फोडा रे। अरे उदे घर बांधो मकोडा रे। आओ। नाम, नाम। थावरा नाईक चव्हाण, रेवाळ जांभरुण तांडा, इंदूर समती 51 रुपयारो बहुमान वच, धन्यवाद। वा, मस्त। बेटी मन समती आशीर्वाद। वा। चालू विषय सुरुवात। शाबास। कतरा मेहनतेती घर बांधी आदोई। खूप मेहनतेती घर बांधी आदोई। असे नाक फडी काढेवाळ्या सापेर काई किदी बिचारी? नाही, चिटकच गीन। काई किदी? हा। वेला केलाती घर बांधमेली बिचारी। हा। अन असो आग जाळ्या साप ओर माई घुसगो। अन वन उंदून केरो, मच राजा छू केला वात। मच राजा छू केला वात। ई घर मारोच। हा? हा। कारण भारी वेलाती घर बांधो मखोडा रे। तेती किदो ना सोडा। भारी वेलाती घर बांधो मखोडा रे। तेती किदो। भारी वेलाती घर बांधो मखोडा रे। तेती किदो। आओ। यूट्यूब चॅनल जोरसिंग नायक यूट्यूब चॅनल इंदून मार्केटेम चलायवाळ। हावनी। भारतेर काना कोपराम फेकेरवाळ। भजन्याऊन। भजन्याऊन। वा। हमार अनिलजी राठोड, अनिलजी जाधव, हा। रेवाळ नंदगाव तांडा, इंदूर समती 501 रुपयारो बहुमान वच, धन्यवाद। बेटी मन समती आशीर्वाद। चालू विषय सुरुवात, चालू विषय सुरू। भारी उदे घर बांधो मकोडा रे, रात दिखितो। राजेश भिया बळीराम पवार, देवठाळा, इंदूर समती 101 रुपयारो बहुमान वच, धन्यवाद। बेटी मन समती आशीर्वाद। हा। चालू विषय सुरुवात, चालू विषय सुरू। चिमणी तो घर बांधी झाडे पर मेली। काळे मुंडेरो वांदर रखवाली। मर मर। अरे उदे घर बांधो मकोडा रे। चोचीम खडलाई बिचारी। चिमणी। चिमणी। हावनी। जागे जागेती खडलाई। हावनी। खोपा मांडी। वा। झाडेप टांगी। हावनी। अन काळे मुंडेर आयो। हा, कागला। काई वेगो? कोण? काळे मुंडेर आयो। आयो, आयो। चिमणीन केरो। चिमणीन केरो। कशेन बांधी घर मारे पर। राज करू केरो सवांदर। छोड नाकू काई तारो पुछडीरो आकडा रे। अरे उजते घर बांधो। आओ। हरिभक्त पारायण हमारे गुरुवर्य काशीराम जी महाराज, इंदूर समिती, 51 रुपया बहुमान यो, धन्यवाद। बेटी मन समिती आशीर्वाद। चालू विषय सुरुवात, चालू विषय सुरू। आओ। चिमणीन बी कशेन केलो? हा बनी। ए, ए। आवडीक सुके लागो। हा बनी। घर बांध मेली छु। जंगलेती खड ला मेली छु। जंगलेरो खड ला मेली छु। हा, घर बांध मेली छु। बालबच्चान पोसे सारू आसरो कर मेली छु। हा, हा। अन आवडा मोठो छी तू काळ्या मुंडेरा। हा, हा। चिमणी केरी। पुछडी पर आकडा फेकन निसता यूज करू केला। यूज। देख। वचकळो की पुछडी ना। देख कसं वचकळो छु। काई गरज? काई गरज छ? बारकी चिमणी। हा वनी। घर बांध मेली छ। हा, हा। बंदर को सीख दिया तो अपना डेरा पानी में। कसेन सीख देणू असेन? हा वनी। काई सीख दा? हा। कारण वा। भारी उजते घर बांधो मारो रे। भारी उजते घर बांधो मारो रे। आओ। महाराज ओडी लारेन फरना। ओडी जो बार बार फर दर्शक। हा बगमच मार समदी। हा। खिशेम हातच तो जाडतो कोनी वरे। आप जागो। कत समदी? हा मार सकाराम समदी। हाव काई? समदीच काई तारो? हा। आबेशी खातो खुलो समदीरो। आबेशी खातो खुलो। बारेन फरायनु लारे लारे ओडी नाजो दर्शक। फरन। हा। कोनी एवढीन, एवढीन, एवढीन। फर्रो करन तेरेच कच। हरिभक्त पारायण। बकम दचो आप। सखारामजी महाराज। रेवाळ लक्ष्मण तांडा, इंदूर समिती 101 रुपया बहुमान होतं, धन्यवाद। वा। बेटी मन समिती आशीर्वाद। चालू विषय सुरुवात, चालू विषय सुरू। केरो ज्ञानेश्वर। बघेरू रे नाही मन मान दिनो। मना सिखायो मारो गुरुरो आखाडा रे। अरे वेला ते घर बांधो मागोडा रे। केरो ज्ञानेश्वर बडा सावली गामे वाळो। याडी बाप मारे सारू बांध मेले माळो। ज्ञान सिखायो मारे गुरुरो आखाडा रे, रात दिखी दो। अरे घर बांधो मागोडा रे। राम राम, मग तू थेट वत्ती येत आहे काय रे? रामलाल पवार? रामराव पवार। थेट पेडगाव। पेडगाव येती? काय सगा शणीच काय को? हा, तू तो परतीची, तू तो मार लंगोटी यारची, सारी विदर्भेन फेरावळ उच। हा। काशीराम महाराज। वा। हा, तरी मार भजन कती जरी रोतो आवचच। आवच, आवच, गुलाब। करा मार पवार सभा समती, पेडगाव वाले समती, 51 रुपयारो बहुमान वच, धन्यवाद। बेटी मन समती आशीर्वाद। चालू विषय सुरुवात, चालू विषय सुरू। हुसेती घर बांधो मागोडा रे, हुसेती अभिमानी मत जाओ। हा, हा। डेरिंग मत जाओ। हा, डेरिंगेम जाओ मत। ओर उड्यांग केरी चालेनी। गर्व करो मत। ओरे उड्यांग केरी चालेनी। केरी चालेनी। हा, हा। करेल। काई रे? मोठे मोठे चाले गेच वाई रे, भाई बाटली रे ना रे भाई। मोठे मोठे चाले गेच वाई रे, भाई बाटली रे ना रे। मोठे मोठे। कोनी दिटे। हा बा। केन कोनी दिटे। कोनी, कोनी। कालेन समाधान महाराज आजेर तेरवीच वोर। हा बा। जवळ किरो समाधान महाराज कवी। वा। आजेर तेरवीच वोर। वा, वा, वा। आछे आछे लोक चले गे। चले गे रे, चले गे। करण भजन कच, मोठे मोठे चले गेच वाई रे। बाई बाटली, बाई बाटली रे नांदे रे माई, नांदे रे माई। मोठे मोठे चले गेच वाई रे। बाई बाटली रे नांदे रे माई। मोठे मोठे चले गेच वाई रे। बाई बाटली रे नांदे रे। व्यसन भाजन मत करो ठसने। कोनी जावा लोकुन हसान मरणे। जरा ध्यान रे दो माथे रे माई रे, बाई बाटली रे। मोठे मोठे चले गेच वाई रे। आओ। संजय भैया काशीराम पवार, रेवाळ लक्ष्मण नाईक तांडा, इंदूर समती 51 रुपयारो बहुमान वच, धन्यवाद। हा। भेटीमुन समती आशीर्वाद चालू विषय सुरुवात। वा, वा, वा। तातेराव भैया तुकाराम राठोड, रेवाळ लक्ष्मण नाईक तांडा, इंदूर समती 51 रुपयारो बहुमान वच, धन्यवाद। भेटीमुन समती आशीर्वाद चालू विषय सुरुवात, चालू विषय सुरुवात। करण भजन को। हा, हा। मोठे मोठे चले गेच वाई रे। बाई बाटली रे नांदे रे माई। बाई बाटली रे नांदे रे माई, बाटली रे नांदे रे माई। ये शिकाई। हा। तमनेन हमनेन ये शिकाई। शिकाई। हो, वात पोथीम छेनी महाराज। हा, गाताम छेनी महाराज। हो, गाताम छेनी। हा, कुणसी गीताम छेनी। वो गीताम बी छेनी। हा, बरं। इंदूर माताम छ। हा, ये बेटी जे याडीरू माते माते। फक्त इंदूर माता खराब केती वेरे छ। ये कुणसी शाळाम कोनी गी। कुणसी शाळाम कोनी गी। कती लखणो लखी कोनी। लखणो लखी कोनी है। पण मातो चलाई। मातो चलाई वो। कुणसी पोती माते छेनी उंदुरी। कुणसी पोती माते छेई चा। कुणसीच गाताम छेनी। कुणसीच गाता माते छेई चा। कुणसी शास्त्रेम छेनी। हा। वा। कुणसी शास्त्रे माते छेई चा। हा। करण की वो। काई की? उंडो शेखर उंडी वारी ये। निरमळ पाणीरो तोटो। ऊंचो शिखर उंडी वारी ये। निरमळ पाणीरो तोटो। शिखर उंडी वारी ये। निरमळ पाणीरो तोटो। ऊंचो शिखर उंडी वारी ये। पाणीरो तोटो। ऊंचो शिखर उंडी वारी ये। अरे भाई वाह। निरमळ पाणीरो तोटो। ऊंचो शिखर उंडी वारी ये। भाई वाह, भाई वाह। निरमळ पाणीरो तोटो। ऊंचो शिखर उंडी वारी ये। निरमळ पाणीरो तोटो। ऊंचो शिखर उंडी वारी ये। शाबास, शाबास। निरमळ पाणीरो तोटो। अब ऊपर ध्यान रे मोहन। अब पटकणो ना आपणो हो हो करणो। हो, बंदे गया बा। हा। अब असो समजे रो, धूर करीच ना आपण हेगे बळद। हा। कृष्णा रुस्तुम पवार। वा। होटो सर। ज्ञानेश्वर राठोड नी? हा? दक्ष ज्ञानेश्वर राठोड, लक्ष्मण नाईक तांडा, इंदूर दोर समती 51 रुपयारो बहुमान वच, धन्यवाद। भेटीपणी समती आशीर्वाद। चालू विषय सुरुवात, चालू विषय सुरुवात। काई केवो? काई रे? ऊंचो। शिखर। ऊंचो, ऊंचो। हा, ऊंचो। हे तर कोनी रा? हे हुड। ऊंचो। ऊंचो शिखर। विरेणा ऊंची हवेली तारो देश रे। हा, विरेणा। जना की वो? सोनो पितळ तारो देश रे। हे तर मात्र। हा, हा। ऊंचो। ऊंची हवेलीम रेस रे। हा, वा। ऊंचो शिखर। उंडी वावडी ये। निर्मळ पाणीर तोटो। आणि वत कोण बेटो? देख नी। मारो वीरो बेटो ए। निर्मळ पाणीरो तोटो। मारो वीरा तारा तो बेटो ए। निर्मळ पाणीरो तोटो। तुटो भाई, हात तुटो आप। हा, काई हो आप। 12 वाजगे। तर पेन जरा वेळ लागी। हमेन बारेती पर आवच। तर पायवाळो लागच मन। धनगरेन बारेती पर येड आवच। म्हणजे मग धनगर। धनगर तू कोनी केरो, उंदून आवच यार। जो हमेन चढच बारेती पर। अब नेमका हम समी सांजेर पी मेले जो कोण अब चढ री हमेन। अब भजन वेई नी अब। अब धिंगाणोच। जेती कुचू खाव। खाव, काई खावा। आचो आचो खाव। काई खावा कनी मारा। बुद्धी चालच। काई खावा। शरीर खाणो वेगळो छ। आपच काई खावा। बुद्धीर खाणो वेगळो छ। हा बा। खाव। काई खावा। काजू खाव। घणोच भाव। 250 रुपयाच पाव। कुण लावन कुण खाव। कोई खाई नी काजू। वही ना जमतो ही। हा, हा। तुरीर दाळ खाव। वो ते ऍसिडिटी वच महाराज। आंबट पाणी। ई काई पेशंट सोबत छ नी। वही ना जमतो ही। हा, हा। आलू खाव। ओती गोडा ठणकच हमार। काई खावा। वेंगण खाव। ओती डील खजावच। काई खावा। काई मत सांभळो रो, म कूं जको खाव। खाव। 60 रुपया पाव। कमीच भाव, बायलर खाव। एक बाटी शिल्लक जाव। काजून गिजून कशन पिसा लावा अतरा भले कधीच लाव पिसा। उचा डॉक्टर, डॉक्टरेर पिसा, भजनेर पिसा, छोरार पिसा, उखावच काजू। अबे 57 वर्षेर बुद्धी जसेन वस। तू काजू खायची न पच? हा। जेती तार बुद्धी जाच। मस्तच। कारण कहा की वो? का रे? जमीनेम पाणी कतरा? 71%। कशान को तू? बस क्यों क्या तो? बोल तुझ भजन। पिसा आपल्यान दिने जो। आपण आपल्यानच बोले सर्रात। 71% पाणी। आणि जमीन कतरी टक्काच? जमीन कतरा टक्का? अब मग कोनी केवाळो, तूच कह। अब कशान कू म? नी रे। देन का जमीन कतरा टक्का? 29%। दोई भळन। 100% वेगे। तू एकांदी तो वात केतो जोन रे। काय हिशेन धणी छो काय हाती? हाव। वत की वो? काई की? मीना बेटो ए। निरामळ पाणी रो तोटो। बोला, बोला, बोला। मारो वीरा तारा तो बेटो ए। ए भिया बोला। निरामळ पाणी रो तोटो। निरामळ पाणी रो तोटो। ओहो। निरामळ पाणी रो तोटो। निरामळ पाणी रो तोटो। बोला, बोला। निरामळ पाणी रो तोटो। निरामळ पाणी रो तोटो। निरामळ पाणी रो तोटो। वा। ये अब कहा नाचणोस तमेन मालम छे। यामेर टाइम हेगो आबोरो। उ काई न नाचो, आप परबाती उठत ताई नी। जेती हम भजने माई व्यायाम करलाचा। हा, योगा करो, आसन करो। बाई, तार छोरार वाय काई? कुणशी बाई रे? तोन छोरा छ? कुणस? तू? तार सावळी? ओ बाईर बोडी। हा। अच्छा। कतरा चीजा? दोईर वा वेगे? वेगे। अब बोल मत। अब कोनी बोल रो? अब कतई बोल मत। अब मन काई लेणो देणो छे। बाई, तार दी चीजा। हा। दोई छोरार वा वेगे। वेगे। तार छोरा वेतडू गो जन तू रोई। छोरा वेतडू गो जन। छोरा वेतडू जारो, तू रोई। छोरार गळो पकडी काय या? तू रोई याडी। हमारे एवढी रोवच लोक। रोयो नी याडी तम। छोरान वाट लगावचो वेतडू जन। छोरान वाट लगाव जन प्रत्येक याडी रोवच। हा। पण कहा रोवच? कशाबद्दल रोई? वो छोरा। हा, हा। मारो छेनी आजेती। हा, बा। आजेताणी छोरा मारो सामळतो तो। रोवच वो। पण आज छोरा वेतडू चलेगो। हा, हा। आज छोरा परको वेगो। हा। करताणी याडी की। काई की? जमीन पेटे में वगई रे बेटो। दुःख मत राजा। वा। तू आज वाहन जारो छी। हावनी। 9 मिना 9 दन तोन पेटेम वगाई छु। वा, वा, वा। तू जारो छी। हा। आज मारो छेनी। छेनी। आज मारो छेनी। छेनी। वा, वा, वा। आज तू परको छी। हावनी। पण जना तांडी वळा लाईस। वा। दोई पर नंजर रकाडेस, नंजर रका। अरे। अब को रोचो कोनी। अब रोच। शाबास, हा। वा। अतरी माईती एकली मार भेन छ। हावनी। भजन सांभळेन। वा, वा, वा। तम तो ते काय हेगो तोन? अतरा वेळाती भजन सांभळीचो। कुणसोच हसणोच बापू। आणि महाराज तो लोक ते केला, हमारा तो 101 भजने आन चले गए। हा। काई ध्यान रकाडी तम? रोच, रोच। अब कळगो तमने। हा। अब कळगो रोच करन, अब केरी छो तम। हा, रोच। मग के पर केरी छो तम? पच कहा रोई तम? कहा रोई? कशा बदल रोई? कहा रोई? तमेन तो पिसाय लिदी छो बात भरे। बेटा मारो परको वेगो ए बाई मारे। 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 कळजेम पडो धडको ये। लडका, हा, हा। तार सारू मार कळजो धडधड करच रे। हा बा। आजे ताणी तू मार प्रत्येक वात सांभळोची, मार प्रत्येक वातेर भार कोनी गो। वा। पण अब मन गॅरंटी कोनी आरी रे, तार नवलेरी आव जा हे। हा, हा। तू मार एखादी वात सांभळीस करन मन गॅरंटी छेनी लडका। हा बरं। करन ताणी। बेटा मारो परको वेगो ए बाई मारे। बेटा मारो परको वेगो ए बाई मारे। खूप काही क्रोधेरो भजन छ। हा। आताच मार टाइम वेगो करतानी हाईच भजन आपण दुसरे चान्सेन बोलिया, मार टाइम वेगो। महाराज घणमेती आमेलो छ, थेट तेलंगणा दमदेली तांडेती आमेलो छ। ओ महाराजेन थोडा मारपेक्षा जास्त टाइम देणो। 5 मिनिटं जास्त। हाई सकाराम महाराजेन मार विनंती छ। हा। कारण थोडा तपता तपता अब उई बी तपिय, तो कशी तरी भजन आंग ले जाया। करतानी अतरा बोलन ताणी मार दी शब्द।